संगवारी हो, कैसे हो आप मन हा? कल्पजीत सीजी व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। आशा करत हूँ आप मन भी स्वस्थ, मस्त और तंदुरुस्त हो। त संगवारी हो, आज के व्लॉग में भी मैं आप मन ला मस्त मस्त मनोरंजक चीज दिखाहूँ। त आप मन वीडियो में आखिरी तक बने रहो और मोर व्लॉग ला एंजॉय करो। मम्मी, चाय बनाओ का मम्मी? नहीं, रुक जा, थोड़ा देर बाद बना दे। कहाँ गे रहिस मम्मी? एला घुमाए बर लेगे रहेंव, गाड़ी देखाए बर लेगे रहेंव। गाड़ी में देखथे तो चुप रहिथे, नहीं तो रोथे हा। हाँ बेटा, आ गेस गाड़ी देख के। ओ देख तो बेटा, संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोल। ओ दे, ओ दे, नहीं बोला कि संगवारी हो, रोवत हे हा। अब ये घूमे ल जाहूँ करके रिसा गे संगवारी हो, देखत हो। एला बस दिन भर घूमना है। ए, ठीक बेटा, वो देखो, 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 वो दे। ओ सेम ला देखत हे, सेम ला, सेम ला। सेम, जय जोहार बोल दे संगवारी मन ला। सेम, आ जा। ओ देख तो बेटा, ओ देख, ओ देख। ओ देख। कान्हा, कान्हा, ले बेटा, नाच के दिखा दे संगवारी मन ला, कैसे नाचथस। कैना ओ कैना रे, गजब के ते कैना, तोला बनाहूँ मैं पिंजरा के मैना। हाँ, नाच के बता दे बेटा संगवारी मन ला। अच्छा, हाँ, आजा, आजा, बुलात हे संगवारी हो आप मन ला मोर बेटा हा। तब दे नाच के देखाहूँ कहात हे। तो ए हरे हमर अंजू दीदी, अउ दीदी के जो सबसे अच्छा चीज हरे वो दीदी के बाल। दीदी, संगवारी मन ला अपन बाल दिखा दे, एकदम सुंदर है संगवारी हो। मोला दीदी के बाल बहुत पसंद है, मोड़े के बाद अतेक लंबा है। का का लगाथस दीदी अपन बाल में, बता दे संगवारी मन ला। बजाज तेल, क्लिनिक प्लस शैम्पू। त देखो संगवारी हो, बजाज तेल और क्लिनिक प्लस में दीदी के बाल ह अतेक लंबा हो गए है। दीदी के नाम है अंजू, हमन एला अंजू दीदी किथन। और दीदी बहुत ही अच्छा है। संगवारी हो, अब हमन जात हन कपड़ा निकाले बर छत में, तो चलो आप मन ला मैं ह छत के सुंदर सुंदर नजारा दिखाऊं। संगवारी हो, अब हमन ह छत में आ चुके हन और मैं आप मन ला चलो दिखात हूँ सुंदर से नजारा। ए हरे हमर पड़ोसी यहाँ के गार्डन, इतना सुंदर सुंदर फूल पौधा है संगवारी हो, एला देख के एकदम दिल खुश हो जाथे, दिल गार्डन हो जाथे और दिल हरा भरा हो जाथे। बहुत ही सुंदर, बहुत ही रंग बिरंग के फूल पौधा इमन लगाए है संगवारी हो। इमन ला देख के मोला भी थोड़ा से ऐसे लगिस कि मोला भी बागबानी करना चाहिए। ता ओखरे सेती महू हा थोड़ा से एक छोटे से कोशिश करे हो अउ नान नान पौधा लगाए हो संगवारी हो। चलो आप मन ला मोर पौधा ल देखात। इति बर भी लगा हन, गर्मी की वजह से भी सब पौधा मन हा मुंह ल ओथार दे हे संगवारी हो। वो सूरज भी है, ओहा जस्ट डूबनेच वाला है, दिखत नहीं है। अब एती देखो, ये सुंदर से नजारा, भले एम पानी भरा है, लेकिन फिर भी अच्छा लगथे जब एमेर खड़े होबे, इतना अच्छा शांति लगथे, मन ला सुकून मिलथे संगवारी हो। अउ सबसे अच्छा चीज है कि जब एमेर खड़े होबे त एतिक नजारा ल देख के, अउ एमे सबसे अच्छी बात ए है संगवारी हो कि अभी दिखत नहीं है, सब शाम हो गए त अपन अपन घर चले गए हैं। बाकी हम आप मन ला रंग बिरंग के जीव, पशु, पक्षी, पेड़ पौधा सब मिल जाही, जैसे कि भैंसा, कोकड़ा अउ बन कुकरी घलो देखे ल मिलही। कौन कौन बन कुकरी ल जानथो, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। अउ एक आध दिन आप मन ला ओला जरूर देखाहूँ मैं। अभी काहे कि शाम हो गए है, त एक अक्कन कोकड़ा जरूर देखे ल मिलही आप मन ला। थोड़ा थोड़ा वो जो सफेद सफेद नान नान दिखत हे, ते मन कोकड़ा हरे। अउ ए हरे गऊ माता, अउ भैंसा घलो रहिथे संगवारी हो, लेकिन अभी वो चल दे अपन घर। संगवारी हो, अब हमन आ चुके हैं नीचे, अउ मैं बनाने वाला हूँ चाय। संगवारी हो, अब मोर चाय जो है बन चुके है। त संगवारी हो, अब हमन करत हन चाय ला एंजॉय, अउ आप मन भी करो। आज के ब्लॉग में अतना ही संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू कि आप मन ला कैसे लगिस हे, अउ लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।